सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रेल मंत्री अश्विनी वैष्णवी देलन है संकेत, एनटीपीसी के 3.5 लाख रिजल्ट और निकालल जाए। ग्रुप डी लेल एके गो परीक्षा होए। आज लइकन कैले हथन बिहार बंद के ऐलान। राजद और कांग्रेस समेत महागठबंधन के भेटायल है समर्थन। 69 बच्छर बाद टाटा समूह फिर से बनल एयर इंडिया के मालिक, विश्व स्तरीय एयरलाइन बनावे के दावा। कोवैक्सीन और कोविशील्ड बाजार में बिक्री लेल शर्त उतारल जा सके है। जनरल नरवणे बन सका था अगला सीडीएस। ई बच्छर भी कोरोना के चलते पेपरलेस बजट पेश करल जाए। देश देशांतर मगहिया दलान के 50वां ऑनलाइन कार्यक्रम के तहत कहानी पाठ कैल गेल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। बांका में भारी मात्रा में हथियार के साथे दूगो तस्कर के गिरफ्तार कैल गेल। बक्सर के अमसारी गांव में 5 आदमी के दारू पिए से मौत के है आशंका, 6 आदमी बीमार भी है। ब्रह्मांड से हर 18 मिनट में आ रहा है रहस्यमय रेडियो सिग्नल। अमेरिका में जज के दौड़ में 3 गो अश्वेत महिला हत शामिल। चीन अरुणाचल प्रदेश से लापता युवक के भारतीय सेना के सौंपल। इंडोनेशिया बदल सका है अपन राजधानी, काहे से कि 2050 तक जाकार्ता के 1/3 हिस्सा पानी में डूब जाए। कराची में हुए हिंसक झड़प, जकरा में एक आदमी के मौत के है खबर। डेनमार्क में कोविड गंभीर बीमारी न रहा। गया डुंगेश्वरी पहाड़ पर फहरावल गए 10,000 स्क्वायर फीट के तिरंगा। नक्सली बंद के असर गया जी के कैकन प्रखंड में पड़ल है। मोहड़ा के गहलौर पंचायत के बेलागंज गांव में खरिहान में आग लगल, ओकरा बुतावे में 2 आदमी घायल हो गए। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप के बाद पहली बेर साथे खेलतन विराट और रोहित शर्मा। अंडर 19 विश्व कप में इंग्लैंड सेमीफाइनल में जगह बना लेलक। ऑस्ट्रेलियाई ओपन के महिला फाइनल वार्टी और कॉलिंस के बीच होयत। भारतीय पुरुष हॉकी टीम के कप्तान मनप्रीत बनावल गेलन। महान हॉकी खिलाड़ी चरणजीत सिंह के 91 बछर में होयल निधन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 26 जिला में शीतलहर चल सका है। शीतलहर से बचथिन, ठंडा से बचथिन और कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जौन उम्र 15 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चल चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।